प्रणाम मैया। भक निर्बान सावला कैसन तोर हम मैया ये, तू कैसन हमार दामाद है, तोर थोथुन देखे ला ना चाहिए। ए चनेसरा वाला हा लला तो लाठिया रे, एकरा माई के मार के हम गोड़ हाथ तोड़ दैये। तू कैसे चढ़ गनी हमर दुआरी पर रे, तोर कौन हो यहाँ? फालतू वाला बात ना बोला बाजी, कौन है हमार यहाँ? हमार बेटी है, मेहरारू है, और कौन है? रुक तोरा माई के, आज तोरा बेटिया मेहरारू याद आवा हा। बचावा बचावा बाजी, देखा तो कैसे लाठी लेकर के दौड़ा थी। ए बिनेश्वर भाई, तू पागल हो गना है, धीव दमाद के मारल जा है। अरे छोड़ नहीं यार, आज एकरा हम मार के गोड़ हाथ तोड़ देबै, कैसे हमर दुआरी पर चढ़ गेल है? है मर्द तेने छोड़ लठिया, तू पागल हो गना है का? ससुरारे है तो नहीं अतै। कैसन के ससुरार है भाई, अब हम अपन बेटी के एकरा घर जा ही ना देवा। बार बार लंगाटवा मार के हमर बेटी के भगा दे, कोची है हमर बेटिया? नहीं जाय देवा ने तो हमरा कोई मतलब ना हो, अपन बेटी के रखा, खाली हमर बेटी के दे दा। कैसन तोर बेटी हो रे लंगटावा वाला, कैसन तोर बेटी हो, लगौली 1 रुपया? मर्द तने ऐसे रोडवा पर नौटंकी कर रहने से ठीक लग रहा है, 10 को देखतो से ठीक कहता। चल चुपचाप घर है, घर पर बैठ के बातचीत नहीं होता है, केकर जाए जाए ना जाए जाए। चला बाबू। आवा न कुटुम, ऐसे बैठा न कुर्सिया पर। ना भैया हम ठीक ही हो, बोला का कहेला हो? हमन के का कहल रह तो तोहन दोनों लड़े था ससुर दमाद, तो तोहन ने कहवा का कहला हो बिनेश्वर भाई? हमरा कहे के मकसद है धनेश्वर भाई कि हमर बेटिया के बड़ा ऑपरेशन से बच्चा होले, 8 दिन रहले हॉस्पिटल में, लेकिन कोई भी बाले बच्चे हुलकी तक न मारे थी, न एगो रुपया लगल थी। आवाज आकर के कहा कि हमर बेटिया के दे दे, कैसे न कर बेटिया है हो? ई तो गलत हो कुटुम, बाल बच्चा के देखबे न करवा है, 1 रुपया खर्चा करबे न करवा है, तो अगला लगे तो बोलबे न करतो जी। भैया हम तो यहाँ हइये न हलिए, हम बाहर हलिए, लेकिन फोनवा पर जितना जितना पैसा भेजलिए से सबूतवा है ने, खाली मुहमा से बोले सो हो जीते कि सब हम ही लगैलिए है। निर्बानसा वाला चुप रहना तो देख चपलवा मार के मुँह पोछ लेवा। कितना कितना पैसा देली रे, कोड़ फुटा देखाओ तो जरा। ए चाची, धीव दमाद से बोले कि कोई तूक ना होला, मार के मुँह पोछ लेवा, इनकर कोई इज्जत ना है, आराम से बोली ना। अरे बाबू जैसन देवता रहा है ना वैसने अच्छा छिटल जाहे, ई लतखोर है, बिना लतियाले नहीं सुनता है। सुना ने हमार तो इज्जत उतारिए रहा है, लेकिन तोहानियों की इज्जत उघारिए के जीवो। कौची तू हमारी इज्जत उघार करके जाबी निर्बानसा वाला, देखे थी झाड़ुआ मार झाड़ुआ पकड़ के अंधुआइए देवा झोल लाहवा। सुना ने मैया, मार झाड़ुआ अंधुआइए या चाहे तो जाने मार दे, तुहर दुआरिया पर आवाले ही होता है, लेकिन सच्चाई बतिया रहतो से हम कहबे करबो। तुहर बेटी भैंसमारा से फसल हो, ऐसी दौड़ दौड़ के आवा हो नहरवा, ससुराल से कोई मतलब न रखा हो, और ये सब बतिया तो हनियो जाना हूँ। आई रे तोरा माई के, तोर मैया बहिनी ना फसल हो केकरो से, तू झूठ मूठ के हमर बेटिया के अछरंग लगबही हैं, अछरंग लगबही। ये ऐसे मान तो निर्बानसा वाला, चल भाग हमार दुआरिया पर से भाग, के तोरा यहाँ बोलाइल को झोला हवा। ए चाची छोड़ दे छोड़ दे, कोई भी दुआरी पाल अतिथि के मारना ना चाहिए, गई तो दमादे हथिन। मारबे न तक एकरा हम चूमा लेबे बाबू, ऐसा तू बात बोलही, चल भाग हमरा से झोला। देखा मंटू भैया कैसे हम लोग नियन करातीन, ठीक है एकर दुआरी से हम चल जीबे, लेकिन हमार बेटी के दे देता, अपन बेटी के रखतीन, हमरा कोई मतलब ना है। कैसन तोर बेटी हो रे झोल्लाहा कोड़ फुट्टा बंदर मुहा, तू ही जनमैनी है। ठीक हो हम ना जलमैलिए, लेकिन एकर असली बाप कौन हो बताही ने अभी भैया बापा गाँव घर के सबके सामने। अरे तोरा माई के, तू हमर दुआरिया पर चढ़ करके वैकेंसी दे हैं, ला ला तो लठिया रे कने रखनी दे, आज एकरा हम मार के गोड़े हाथ तोड़ दहिए। रुक तू रुक। आगे माई आगे, आगे बापा के, छोड़ दे बापा छोड़ दे, हम भाग गए छिया। भाग तेरी माई के भाग, आज के बाद तू हमर दुआरी पर चढ़ न सकना, कहीं चढ़ के ना तो मार के गोड़ हाथ तोड़ दो अभी, सुन ले जरा। तुहू मर्द तहने इतना जिद्दी आदमी ही ने, धीव दमाद केकर नहीं गलती करा है, एकर मतलब का जान मार दे ही। आ दैत मार दे तहने जान मार देबे, जान न मार देबे तो कोची करबे? अभी तोरा हम पूरा बतिया कहबो ना तो तूहू कहमा कि ठीके मारही। अरे चुप रह बिनेसर भाई, हमरा बुद्धि नहीं सिखा, हम सीखल हियै। कितनो केकरो धीऊ दमाद गलती कर देते ने तो ऐसे लोग ये नहीं मारते। मनो बेटिया को घरवा में नहीं जाए दमी से न कहीं। अरे अब का करबे कि ना करबे से हम नहीं समझबे यार, तू काहे झूठ मूठ के माथा के टेंशन ले रहनी, जाए नहीं चुपचाप। लगा रूपा के पहुन जाइत हथिन जी, वही तो हथिन, बोलावा बोलावा तो जरा। बिनेसर चाचा के दामदा है न? ए कुटुम हिया वा हिया हिया। हमरा बोलावा है? हाँ तोहरे बोलावे थी, आवा नहीं हिया। देखला है कहलियो ने कि वही हथिन। कौची कहा है बोला? हाँ तोरा बहन के नाक मुंह सब बैंड होल हो जी, कोई मराल को है का? मरल के का दूसर कोई भैया की ससुरे ससुया मरलथिन है? बतावा तो पहले, ऐसे कोई दियो दमाद के मारा है भैया? तुहनिए बतावा तो जरा। त ससुरा ससुया मरला तुन कहेला जी? अब काहे ला मरलथिन? तुहनी गांव घर के आदमी है, तुहनिए पूछने जरा जा करके। आ हमर बेकतिये हिये है, बाल बच्चा हिया है, तो अबे नहीं भैया छोड़ देवे, सेकरे चलते मरलथिन कि तू काहे लेनी हमरा ही, तोर कौन हो हिया? एक बात कहियो जी, कहबो तो इनको लगते जाबुर तोर मेहरारुए 2 नंबर के हो, नैहरवा में रखलो ही यार, तो कौची लगे तो तोरा? कहवा कौची का हम नहीं जाना ये जी, यही काहे में तो कर मैया बापा के जबूर लगले से हमरा मार लाथी है। बतावा तो पहले, हम अकेलुआ बेटा हूँ, हमारा कोई आगे पीछे है जी? ओकरा ससुराल रहे के चाहे तो उ नहिरा अगुरा है। कहबाहा कौची हमानी नहीं जाना है, बहन के छौड़िए खधा मरे की और जैसन ओकर मैया बापा ओकरा सपोर्ट करा थी। तू ही बतावा भैया, ओकर मैया बापा कहा हथिन कि हमर बेटिया के मार पीट करा है, त काहे ने मारते आदमी? तोहरे मेहरारू हथुन ससुराल में रह के रात दिन फोन से नैहर के यार से बातचीत करता थू, त तोहरा बर्दाश्त होतो भैया? केकरो बर्दाश्त नहीं होते कुटुम, तू कौची करबा है? और ये सब जो कार्या होल हो अखिया के नीचे मराल थू ने से जी। हाँ भैया, मोटका ससुरा पटाक पटाक के मार को है, और ससुया झाड़ुए झाड़ुए। जा कुटुम, ऐसी तू थाना पर जा करके केस कर दा कि हमरा मारपीट किया है। सास ससुर तोहर गांव घर में केकरो से भाला ना थू, कोई साथ नहीं देता थू एकरा। जा ये भैया करबे करबे, छोड़ देवे। आइन जी सब ले टॉयल लगा पटाक पटाक मारला तुने जी। मारल के न तकाया ऐसी लेटाली जी, मार नियन मारे तब ने एकदम लोग नियन मारा है मोटका, जैसे एकरा बहन के लगाए कि ओकर कोई हम हाइये नहीं है। हमरो कहनो अस गले में धराए तब ने पकड़ के ले दबा पचका देवे। ठीक कहा, लोहा लोहे के काटा है, ईटा के जवाब एकदम पत्थर से दा। लांगटा जोरे लांगटे बान्ही पर आए, कहियो अकेले में अगर धरा जाओ तो एक दूगो लैकन मिल के धर के हुमाई दा, अपने समझ में आ जीते। पकड़ाए तब ने भैया, कहिया पकड़ा है, हमरा ठिया लैकन के कमी है। ठीक हो जाइयो। हेलो, बड़ी भीड़ लगल हलो दुहरिया पर, लगा बाबू साहेब आल हलो। आइल हले ना थुनवा देखावे, मार करके भगैल की ना मैं बाबा जिया। त मार करके भगाइल थी काहेला? दमाद आयल थी आ घरे तोरा स्वागत करे के चाही त मार के भगावा थी। वो ऐसन दमादे है टांगा लाठी से स्वागत करे वाला। ऐसन बात है त हमरो डांग लाठी से स्वागत होता है। सबके टांगे लाठी से स्वागत होबा है कि जैसन देवता रहा है वैसने अच्छे छिटल जा है, जैसन ओकर लक्षणिया है वैसन होबा है। कहाँ है? जा रहे हैं थोड़ा सु गया, कुछ काम है। कह रहे हैं ना कि ऑनलाइन से जो साड़ी ऑर्डर करवाई थी ना, वो आज डिलीवरी का डेट है, कोई टाइम जाएगा घरे पहुँचावे, रख लेना ठीक है। गया जा रहे हैं तो दुकानिया पर कौन है, बंद कर दिए हैं? ना अभी छोटका भाईवा घरे आया हुआ है तो हम बैठा दिए हैं दुकानिया पर, आ जाएंगे एक आध घंटा में। कह रहे हैं और सब जो सामान ऑर्डर किए थे से सब नहीं आ रहा है, खाली सड़ीवे आ रहा है। है। नहीं, खाने पीने वाला जो भी सामान ऑर्डर किए थे जो सब आ रहा है, सब एक ही दिन ऑर्डर किए थे। ठीक है, बढ़िया से जाइएगा। हेमलेट ले ले है ना? हेलमेट ले ले ही मेरा करेजा, आप बड़ी ध्यान दे ही। इतना ध्यान अगर मर्दानवा पर देते हैं तो बेचारा की दुर्गति होता है हाल। देखिए, ओकर नाम हमरा भी लीजिएगा तो हम रूस जाएंगे, ब्लैक लिस्ट में नंबर डाल देंगे। पहले आप थे कि वो था, से न पहले हमको बताइए। अच्छा सॉरी, मनो एक नंबर पर हम है, दो नंबर पर वो है ना। एक नंबर पर थे और हैं और जिंदगी भर रहेंगे, समझ गए? अच्छा ठीक है, okay bye, love you. Bye bye, tata, same to you. का हो चनेसर भैया, दोनों बेकत बैठ के का बात विचार करे थी? का बात विचार करवो, आवे बैठे ने बेटवा के लिए पुतोहिया के लावे हो, कन विदा करा कि न, वही बतियाई थी हो। तोरो पुतू लेकिन यहाँ ज्यादा दिन ना रहा है हो, का है कोई नैहरवा में दिक्कत है का अकेलुआ है? हाँ अकेलुआ तो है ही है, माई बाप के एगो बेटी है, अब रहबे न करे तो का करिए, हमनी कौरा भगा दे। तब बेटवा के लिए लावे न, लाओ दे दे न खैनिया। लावे गेले लक्षण गाड़ी के से आते तब ने जी। हमार बेटा के जानबूझ के फंसा दल के डीएपिया ने, गोर पुथु हो, गोर पुथु हो, मार गोर पुथु ऐसे इंजोरे कैले हैं। देख भौजी, अब लछानगर रहो चाहे कुल अच्छा रहो, अब एगो बाल बच्चा हो गलो तो राखी न पड़ता, थारी लोटा ना ना है कि बदल देमी। का करा भैया? आय हो बापा, मुँह कौन सा बैंड होला हो, कैसे ऐसे? कैसे कौची, सब लक्षण गाड़ी में अरुआ करवाइल का। हाँ तोरा बहन के ससुराल गेल है ना हो, ससुरारिया वाला मराल थू, हम ऐसन मेहरारू की आग लगा करके फूक देती है हाल। ससुरारिया वाला कौची का पूरा गाँवा वाला मारलाथिन है बाबू, खुद ससुरे ससुया मार काथुन है। बहन के कौन तोर सास ससुर हाथू हो, दमाद के मारा हाथू, लगा ढेरे भीतर मार मार दिल थुए, सब आँखू करिया होला। हाँ हेलो। हाँ कह रहे हैं ना कि पार्सल वाला बाहरे खड़ा है, रिसीव कर लो ना। अच्छा ठीक है, कर लेते हैं। OTP बता दीजिए भैया। लिखो ना, 20 30 60। ठीक है रखिए, हो गया, आप ही को देना है। हाँ जी मेरा ही है, लाइए ना। ए चचा, ससुराल एकरा भेजा ही, देखी का हाल कैल थुहे। आ गे मैया, हमार पुतवा के लगा सामार के मुँह कन कारिया कर दे थुहे गे मैया, के ऐसे कैल को है बेटा? के का दूसरा कोई कार को मैवा, ससुरे ससुया दोनों मिल के मरला थुने हार से हार के, आओ कहा थुन कि जो भाग हिया से तोर कौन हो से तू हमरा ही आवा ही। और कहा कि हार साड़ के मरल के है, जैसन तोर लछनिया वैसन ठीक ही होबो तोरा, वो तो मन बढ़ाइए है। 4 महीना पहले ठंडिया में अइले हमरा खांसी खाए हो से पीर के सनाप बोला, बहन के फचाक फचाक मुँह हमरा लिए से ही बहुत सारे हमरा जरूर मुँह लगा दे कि तू हम ससुर के मारे वाला कौन ही, फिर हम छोड़ दे कि जो बाप बेटा हम काहे लड़ जाए, अगर के मरल के तो मारबे करता। लेकिन पूरा बुरबा का आदमी है हो, धीव दमाद के कोई मारा है बताओ तो पहले, मने ओकर बेटिया के घरवा से मतलब ना है का? मतलब रहते तान लोग नियन मारता थी, देखा तो सब मार करके कैसे मुँह कान कार्य कर दल की ही, एकरो गलती रहा है भैया, मेहररुआ के एकदम माथा पर चढ़ा के रख ले रहा है, जखनी ही फोन करा तखनी 2000 भेज दिया, 4000 भेज दिया, तो आप समझ में आवे था बेटा केकरा तर बीत रहले है? हम अगम जानिए नियन कहती है कि देखी छौड़ा गेले है बहन के जरूर टंठा करतथिन और करिए देलथिन। दोनों मौक भतर एकदम हरमुनथिन हो, एकदम हरमुनथिन। गाँव घर से केरो भल हथिन, हम जाय से देखा नहीं है। दोनों मौक भतर खाली बेटी के कमाई खाए पर उतर गेलथिन, कमाई खाए पर। बेटी के कमाई खाए पर उतर गेल थी चाचा, मनो बेटिया कमा है मायो बापा बैठल बैठल खा थी। तू ना जानी बेटा, ओकरे गौवा के एगो है छड़ सीमेंट के दुकान का तो देले है मोड़वा जगह से, एकरे से फसल है। हम झाक पोत के रख ले ई जातिया का करिए के रो कहा ना हाल गे, लेकिन अब हमरा काहे पड़ रहलो है त काउची रहतो हमरा ही देखा ही भाग कर कर के चल जा है। एको घुन मानवा लगा है ओकरा हमरा ही, ओकर माइयो बापा है से ओकरे सपोर्ट दे है, सब जाना थी बातिया के, लेकिन फिर भी छिपावा है थी। कैसे हमार बेटवा के मार करके धार दिल थी। देखा तो बाबू ऐसे कोई धी दामाद के मारा है। अच्छा अच्छा ऐसन बात हो से कही कि चनेसर भाई के पुतोहिया यहाँ रहे काहे ना कह बात है भाई। अब तो एगो बाल बच्चा हो गले एकरा बहन के, अब तो कम से कम सुधार जाना चाहिए। अब जैती कहाँ? आप कहाँ जीते से ओकर बेटी बहन के ऊ नहीं जाने हो, एहू साला थोथर मुहा काम नहीं, हमन के एक बात न लगावा है। अभी दरादिया से नहीं दरादिया ठीक हो तुरंते हलो हलो कर लगता है बहन के। वो कह बात है नहीं कि सीहो से उसको मौक बसा है और साल भर 6 महीना छोड़ देवे बातचीत ना करबे जी, नहीं तो गाजबनियन सोच होते आओ। हाँ बजिया ठीक कहे तो कारा भैया, एकदम मेहरारू के छोड़ दे त्याग दे। सुधरेला होतो तो सुधारिए जी, तो न तो जाइले होते तो जाइबे करता है। ऐसन मेहरारू हो मार देता है, नहीं तो कहनो तोरा जहर दे करके मार देतो हो जब दूसर लाइन में चल गलो है तब। ओकरा तो हम त्यागिए देवे, लेकिन बेटिया ला लगा है हो। हम कहबो करलिए कि हमर बेटिया दे दे, तू अपन बेटी रख, हमरा कोई मतलब ना हो। बहन के हमर बेटियों के नहीं देलथिन और मारे लगलथिन। चल छोड़ हटाओ बेटा, जब गाइये ना है तब बचवा ला काते मोह करवे रे। चुपचाप तू सुधार जो बेटा, ओकरा से बातचीत दाम ना करे ला। साल 6 महीना मुँह सुधारते तो सुधारते, नहीं तो फिर तोरा हम दूसर शादी करबो। तू ओकरा ला मोह कोची कराई रे, ओसन तोरा मेहरारू नहीं मिलतो रे। एकर सास ससुर के कहना है न फेकन भाई कि जो कुछ कमाई से सब हमरा रू भेज, माए बाप के 1 रुपया न दे। बहन के हमें जाने ओखन के मंतरवा से राय से करलथिन है साला सब लत लगावल एकर एकर थथुनमा लटकैले है। ठीके तो रहो हम। अच्छा अब ने हम ओकरा शिक्षा सिखेबे, बढ़िया घर में बहना देलथिन है। अब हम ओकरा एगो चमानी देबे नहीं करबे। आओ कितना दिन ओकरा यरवा काम दे है से हम देखा नहीं है। 3-4 आदमी लेके जाइमी हो चनेसर भाई कि ऐसे काहे कहनी तोहनी? बहन के और 4 आदमी लेकर के जियो के तोहरिया पर बेइज्जती होइल हो। नट नटिन नथिन नट नटिन ऐसन कुत्ता थुन घोड़वनियन कि सबके बेइज्जती करके धर देता थुन। हमरा देखल न है बहन के बेटी के बाप होकर के न झुक देता, हम बेटा के बाप होकर के झुकल चलिए हो। देखे साल 6 महीना नहीं देता अपन बेटा के दूसरा शादी कर देबै, रखे अपन बेटी के कितना दिन रखा है से। बेटवा हो करिया पुतोहिया खो देनी है गोर, तो दोनों में रास गाना बैठा हो है ये ना चनेसर चा। हाँ तोरा माई के कहल जरल दही हम लगना था तो तोरा बापा ले दे करके बैठ गेलो मार कल को गोर पुतु हो बांस बदल जीतो बांस बदल जीतो इका बांस बदल रहले है। डीएपी भाई का गलत कहल को हल चनेसर भाई, तोर बांस बदल लो ना का तोर बेटवे नियन पोतिया जलाम लो है, हम तो देखबे न कैलियो है। पोतिया तो मैं वो से ज्यादा भाग भाग गोर है फेकन चाचा, तू देख मैं ताने न कैसे बांस बदल ले है। बांस तो जौन बदल न बेटा कि इतिहासे लिखा गले इतिहासे। आज तक ला हमारे खानदान में ससुराल में कोई पिटेला ना कनफुरा करके रे से न कहीं। अरे बेटा अब तोरा कोई चारा ना हो, चुपचाप और अभी फोन करेला बंद कर और जाना आना और अभी तो नामे न ली है। और कहती चल जो साल 6 महीना बाहर रहा, देखी वो सुधरेला होतो तो सुधारता हो, ना सुधरेला होतो तू अपर रास्ता देखते हो, तू अपर रास्ता दिखे बेचता जोरे बेचता होत रामा। सुने थी ने बेटा अभियो मौका हो सुधार जो, तू सुधार जो न तो जौन तोर मेहरारू हो ने कि एगो मर्दानमा कैसे जनिया ड्रामा में काट करके भार दल के हल उसी तोरा भार दे तो भार जौन तोर मेहरारू हो। नाय मैया अब हम नाय ओकर चक्कर में रहबो। चल ने घरे डॉक्टरवा के बोला देने मार का थुने से बाड़ी जानवा दर्द दे माँ। दर्द दे तो बेटा ठीक होबो तोरा। अरे दिन में जरा जाए तो डॉक्टर को बुला करके ले लाए तो रे सुई दे देता है। तब पोतिया नानी ही न जलाम लो हो तो दिन बन करके ना लो है कहियो। अरे दिनवा बन करके तो अबे कैले हो, 1 महीना रहो कैले कोची कहियो खिसवा पुतोहिया फोनवा से दिन रात बात करा है तो वही बेटवा कर के दिन रात फोनवा पर किरस लगल रहा है। वही दोनों में अपने मारा पीटी कर से भाग नहीं गए हाल, वही भागले सैलल कहाँ वही गिले लपकी लावे से ऐसे कांडवे कर दिलथिन। छोड़ हटाओ बहन की सब कहानी खत्म कर लाओ। देख हनिया दे एगो कहावतवा है न हो कि तिरिया चरित्र के हाल ते तारवो न जाने से वाला हिसाब है एकरा बहन के। मेहरारू चाहतो न हो तो बर्बाद करके धर देतो। ई का है पेरिये न रहले तोनी के। चमड़वा पर जरा चमकवा रहा है न हो तो 10 कोई पूछे वाला रहा है। वही उमरिया ढाल जाए, बीमारिया लाग जाए तो कुतबो न पूछे कुतबो न। अपन घर होवा से अपने घर होवा हो के जाए समझावे बहन के। जरा सुन चेहरवा है तो चेहरवा पर घमंड करा है तो करे दही। छोड़ हटाओ, खाली तू अपन बेटवा के सुधारू, सुधारती तो सुधारती न तो जैती बहन के लेड़ी के तेल लगा के आओ का। चला you भैया। कहाँ है? अभी तो आए हैं दुकान पर, बोलो कौची का रहा है? कह रहे हैं जरा वीडियो कॉल उठाइए ना। अच्छा उठा रहे हैं, एक सेकेंड। अरे वाह बहुत सुंदर लग रहा है। सही में यही वाला साड़ी आया है, अच्छा नहीं लग रहा है? बहुत सुंदर लग रहा है। तुम्हारे सामने ऐश्वर्या राय फेल है अभी। अच्छा है ये है। कह रहे हैं यही वाला साड़ी पहन करके कल चलना बोध गया घूमने। अच्छा ठीक, खोल करके रख देते हैं, खाली जरी सुन मम्मी के दिखा देते हैं। मोरा मर्दाना कौची कौची भेजनी बाबू? एक ट्रैक्टर छारे, 100 गो रिंग और 2 किलो तार गिलावा है। और पुरजावा ड्राइवरवा के दे देनी हाल? और पुर्जा ड्राइवरवा के दे देलिए सब। मम्मी देखी तो कैसन लगे था? नया साड़ी पहन ले ही, कहाँ से लैली गे? ऑनलाइन मंगवैली है मम्मी, नहीं ठीक लग रहा है। ठीक तो लगते हो, लगा हो महंगा साड़ी हो। कितना में दिल को है? कितनों में दिल के है ना, ठीक लग रहा है कि नहीं लग रहा है से न बताओ। अपने कैसे नया नया साड़ी मंगावल कर रही, हम जीन्स शर्ट लेवे कहे थे से ना। अरे बाबू अभी तोरा पढ़े के उम्र हो, चुपचाप पढ़ाई पर ध्यान दे, ज्यादा शौकीनदार मत बन। जहिना समय आए तो तहिना शौकीनदार बनी है। कारे दिन हाल लगा डॉक्टर साहब के ले जाए नी रे, केरा कौची होलो हाल? धत तेरा बहन के हमरा ही केरा कोची होता है। तोरा पता ना हाव कारा भैया गेला ससुरार तब पूरा मुँह कान फुला करके चले थी, तो ओकरे दावा सुई करे ले जाए थलिए। हाँ तोरा भला के कारा गेला ससुरार से पूरा मुँह कान फुला के चले है, ससुरारिया वालन मराल थीन। हाँ सलवे से सुइया ससुराई सब का तो मिल करके मराल थी, जा करके देखी ने ऐसी तो झोलाल है और मराल थी से पूरा कारिया हो गले मुँहमा अखिया उखिया। तोरा बहन के जाई तो देखई तो जरा पूछाई हाल समाचार। जा करके देखी ने अभी बेड रेस्ट में है, मरालथी से दारा दुपटल है सुलेल के है। आई जी कतरूपा के पहुनमा आइले से एकरा बाडी मार के भगाइल थीन, सही बात है जी? के तो हन के कह दे हो, तू देखने वाला अपन आँख से कि मार के भगाइल थी ऐसे। छुपावा है कौची मनु, हमरा नहीं कह के फरेसवा के मेहरुआ तुहू का तो होती है हल। सही काल गेले एकरा बहिन के मेहारू के एक थारी भात पाई तो, लेकिन एगो सरल बात न पछता। और कोची का हल्का और कौची कह के मनु हम नहीं जाना हिया कि रूपा कितना चिकन है से, छुपावा है कौची। कौची जाना ही बताही तो जरा। बताइयो कौची हिया के छौड़ियन कितना चिकन हथुन से ना जाना हियो, भतार के छोड़ के नया नया भतार खोज ले चला हथुन से। का तो बेचारा के मरलाथिन से बड़ी रोते जाइत हला, देखा ही है ना कहना तो को करियरवा काम देते से लास्ट में भातरे काम देता है। छौड़ी तो बिगड़ल है एकरा बहन के, सब तो ओकरे कारण हो रहा है और माइयो बापा ओकरे सपोर्ट करा थी। ता बेचारा आबे कैला अपन बाल बच्चा देखे तो ओकरा मारा हलथिन कहेला, आ मनु ओकरा ही ना जीता। छौड़िए का है कि ओकरा ही ना जीवे, अब का करता थी से ओखान जानती, हमनी के का लगल है। का करा भैया ससुराल में दही बारा मिल गया, मियाज हाथ में हाव ने। हाँ सही रे मोचकावरा वाला, बढ़िया मेहरारुआ मिल गेलो ता, ऐसने मेहरारू तोरा खोजा हलो। ऐसन मेहरारू अगर हमरा मिलियो जीतल न चाची तोरा बता दो ओकरा 4 दिन में सर कर देती है हाल। ससुराल में मार देता थी, अगर ससुराल में मार देता थी ना हमरा ओकर घरवा में आग लगा के चले। हमरो सुधार जीते 4 दिन में बाबू, लेकिन सुधारे वाला ठीक रहते तब ने। हाँ ये बात तू ठीक कहनी, ये बड़ी मेहरारू के चढ़ा के माथा पर रख के ती घड़ी देलथुन न खाए पिए भर मजा आ गला। का मजा आते बेबलिया वाला, काहेला जरल देहिया में नून लगल रहना है। लाओ खैनी खिलाओ। ता ससुरा ससुइया सालवा मारा हलथुन तो मेहरुआ नहीं छोड़ावा हला। दार बहन के चुपचाप रहे ने वही ठीक रहता हल, त हमरा ई दुर्गति होता हल। भैया जरा दूगो डाफ काटना हो। एगो सोना के अंगूठी लेवे ला सोच रहे हैं। काहेला? आपको पहनाने के लिए। काहेला कोई जरूरी है? हम अंगूठी ना पहनाइए। काहे जरूरी नहीं है? अंगूठी जब पहनाएंगे ना तो उठते बैठते खाते पीते कम से कम हमको याद करिएगा ना। अच्छा ठीक है, और ऐसे याद नहीं करते हैं? करते हैं ना। लो डाब पियो। सकल आया था तो ज्यादा मारपीट कर दिया था उसको। पापे मरल थी हल, हमनी कोई न ठेकाली हल ओरा में। अब एगो बेटी हो गलो तो ऐसे करे से कोई फायदा हाव? अब कैसो कम्प्रोमाइज करके जिंदगी तो गुजार ही नहीं पड़ता हो। बेटी आपका है, भूलिए मत, हम शुरू से कह रहे हैं। अच्छा ठीक है, हम मानते हैं कि बेटी हमारा है, लेकिन नाम तो उसी का न है। नाम से क्या होगा, अब हम ओकरा के यहाँ जायबे नहीं करेंगे। मम्मी पापा हमको बचपन में शादी करके फंसा दिए कि। तब ओकरा के यहाँ नहीं जाएगी तब कहाँ जाएगी? दूसरा शादी करेगी। पागल मत बनाइए, हम धरती पर जी रहे हैं तो सिर्फ और सिर्फ आपके लिए। आप मुकरिएगा तो हम सीधे ऊपर जाएंगे। इतना तो प्यार कर रही? और नहीं तो क्या। लाइए जहर दे दीजिए अपना हाथ से, हम खा करके मर जाएंगे, कोई शक है? चलो ठीक है, मान गए, यही आजमाना चाहते थे। कितना पैसा होलो भैया? चुप रहे ना, भूखा गेलही, चल तोरा दूध पिलावा हिया। कहाँ गेले है? एकर मैवा घरे ना है? ना है घरे, गेले है बाय कोची तो खातवा बान कर देल के ऐसे केवाईसी करावे। और तू पढ़े ना गेनी रे, घर ही रे। आज भोरे भोरे बड़ी पेट दर्द देत हले बाजी, से ना गेलिए। फाकी मारा साला फाकी, अभी पढ़े के उम्र पढ़ ले बेटा, न तो ठेहुनवा से लोर चलते ठेहुनवा से। एक तो हम नहीं अनपढ़ रहा लिए ठेपा मार रहे। कौची समझाइले ही बिनेसर भाई? देखी न टंडेली करा है, पढ़े नहीं जहा है, वही समझावे थी है कि अभी पढ़े लिखे के उम्र हो पढ़ ले बेटा। एक तो हम नहीं पढ़ा लिए लिखा लिए रे, तो हानियों पढ़े रहमा। पढ़ाई लिखाई करे के भी एगो उम्र नहीं होवा है हो। अब हमन के कोई कहते पढ़े तो हमन से पढ़ाई होता है। तो वही ने बेटवा के समझा रहा लिए हो धनेसर भाई कि एगो कहावतवा है ने कि बचपन खेल में बिताया, जवानी नींद में सोया, तो बुढ़ापा क्यों पछताता है। हमनी पछताइए न रहा लिए हो कि जरा एक कलम पढ़ लेती हलती घड़ी इतना दिक्कत होते हल। अच्छा अभी लड़का है, लड़क बुद्धि लावा है। आओ कुटुम्बा फोन उन कैल को हाल? नहीं कहाँ फोन उन करके, अरे ओकरो बाप माई पूरा घमंडी आती हो, तू कहाँ ही ना। हम कहिए फोन उन कर को है, पंचायती उंचायती लेके आई तो का। अब का करते से ऊ नहीं जाने, अभी तो फोन उन नहीं करके है। होनुआ भाई में यही एगो खाली ने है हो। हाँ यही ने एगो है खाली। हम संपतिया पर शादी करके एकरा बहन के फांस गेलियो कि आओ का झोला से हम शादी करे जाए। खेती बाड़ी है 2-4 बीघा? 2-4 बीघा बहन के 6 बीघा हिस्सा है, 6 बीघा ऐसा ही शादी के लिए है। लेकिन कौन काम के, एकदम मुसहर नियन रहा थी हो, मुसहर नियन देख ही तब ने पूरा कौड़िया चूसा थी। का कर वही संपत्ति बनावेला कौड़िया चूस होवे करा हो। इतना कौड़िया चूस होवा है भैया, बेटी जलामले से पहुनवा हले बाहर में, दादवा दादिया देखू तक नहीं आयल थी। का करवा, कोई कोई दादा दादी कठोर होवा है। खैर ओकरा से हमरा कोई दिक्कत ना है, लेकिन एने के बाद तोरा कहा ये हो तो हानि कहा है कि काहे मारही। जैसे नतिनिया के दिन बनले बेटिया के विदा कैली 1 महीना हुमा रहले, कतो रोज पहुनो पी करके आवा ले बेटिया के मार रहले, तो कौची ओकरा यहाँ बेटिया के मारे ले दिलिए हो? बताही तो तुहानिए जरा, ये हिसाब से नहीं मारते आदमी। देखे में तो ऐसा नहीं लगतो, लगा तू 100 सुधा में 1 सुधा तू, लेकिन अंदर से अब का तुझे खैर हम नहीं कर सकियो। अरे बाप कहा ना सब वैसने आती भैया, हमार बेटिया को घर में निमन ना होता। कतो ससुया कहा ले ना कि तू जो धान रोपे हम मैया के लेकर आवो घरे, आ तू ही बताव हा काल ढुकले से जैते धान रोपे आ बुढ़िया रहते घरे। देखा खाली संपत्तियां रहे से नहीं होवा, शिक्षित परिवार भी रहना बहुत जरूरी है। लगा सब अनपढ़े अथी आओ का। हाय आओ का पूरा मोटा मोटी हाथी हो। कतो सप्ताह में एक दिन सब्जी लेता तू और घाट गेलो तो कहता तू कतो कि नीमक रोटी खो, नीमक रोटी खाई में तो बोल दिनवा नहीं काटता। बताई तो ऐसा ऐसा परिवार होवे के चाहिए। बहन के सही मोटा मोटी हती, नीमक रोटी के अब जमाना रहले हो। अब पहुनवा कौची करा हथी? पहुनवा कौची करते हो, दिल्ली में चप्पल फैक्ट्री में चप्पल बनावा है, आओ का बड़का इंजीनियर है। खाओ ने ता मुँह कौची देख रही है? लगता है बस ऐसे ही आप दिन भर सामने बैठे रहिए, हम देखते रहें। खाली देखी से पेट भर जाएगा कि धंधा पानी भी देखना पड़ेगा। तू सामने बैठा हम देखत रह जाती, तू सामने बैठा हम देखत रह जाती, तू जियत रह हरदम हम मुअत रह जाती, तू सामने बैठा हम देखत रह जाती। अरे खाओ ना, तुम रोमांटिक हो रही है धीरे धीरे, हम जान रहे हैं। कैसा लगा गाना? कौची है? कौची तो लगा हुआ था। अच्छा खाओ खाओ ने, जल्दी लेट हो रहा है, घरे भी जाना है। हाँ हेलो, ला एगो चाचा आयल हथुन बात कर है। हाँ हेलो, हम डेगन बोले थे बाबू। हाँ बोला चाचा। कहे थे बाबू 50,000 रुपया ले लिया, हमार सामानवा भेज देता हल, बाकी जे रहते से बाद में दे देवे, चिंता ना करिहा। अच्छा ठीक हो चाचा, पैसा ले ला से हमर भाई के दे दा, कल तोहर भोरे सामान भेज देबो। ठीक हो दे दे यो। लीजिए खाइए। एकदम मुँह में खिलाना जरूरी है। आ आहा कौची करते हैं लइकवन, अब खाइए। तोरा बहिन के रे ई का चल रहे बापा, भैंस मारा छौड़ा है और बिनेसर चा के बेटिया है बापा। काहे भैया चलल जा रहा है, कुछ खाना था क्या? नहीं भैया खाना नहीं खाना है, एगो आदमी बोला था कि यहीं बैठल है, नहीं है, वही देखने आए थे। तो हेलो गाइस, ये वीडियो अपने सबके कैसन लगलो, जाते जाते कमेंट सेक्शन में प्यारा सा कमेंट करके जरूर जाइए। आगे की कहानी हम अगले भाग में देखेंगे। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद।